कंदो आया, यारी शरीफ कंदो आया। मीर साहब बकरो मुखे डाडो भलो लगो, मुझो शीर हे खाई वेंदो, इन दे करे पुठिया ते हथ रखे मोटी इंदे तमा दस्तगीर जी यारी में हलाई दसो। मीर साहबो जही बकरे जे मथो दस्तगीर जी यारी जो नालो पैजियो, ये दुनिया जो हिकड़ो शीशा है, सारी दुनिया जा शीं भी दस्तगीर जे यारी जे बकरे जो वार विंगो लथा करे सघन। यार ही बार करण सवाबा, दुश्मन लाए चियरे अजाबा। यार ही बार करण सवाबा, दुश्मन लाए चियरे अजाबा। जन्म सिरों वेराया खीर, तहीं के दर न लोडो आ। जन्म सिरों वेराया खीर, तहीं के अदा मुर्शिद चई जो दस्तगीर, तहीं के दर न। मुर्शिद चई जो दस्तगीर। शफी मोहम्मद शाद सदाए, भूरल शल बगदाद घुराए। शफी मोहम्मद शाद सदाए, अदा भूरल शल बगदाद घुराए। जंजो जीलानी आ पीर, तहीं के दर न। मुर्शिद जंजो दस्तगीर। सैयद अब्दुर्रहमान दहलवी बादशाह पीर जी पाक औलाद मां हज़रत सुल्तान बाहू साईं जे हुजरे में आया। जरे साईं जी नजर पई, फरमायूं फकीर साहब मोहम्मद बाहू पत्ते ॾियाड़ा असां तुंहिंजे लाइ तरसी पियासीं, तुंहिंजी पत्ती असां वटा, अमानत असां वटा वठ। हाय ॿी ॻाल्हि यादि आई, असांजे राधणनि जो हिकिड़ो हाफ़िज़ हो, हाफ़िज़ मोहम्मद इब्राहिम। मुझे ॾाॾे मुर्शिद सैयद गुलाम मुर्तज़ा शाह जीलानी गंपट वारे वटि आयो, चइसि मूंखे मुरीद कर। साईं क़िबला सैयद गुलाम मुर्तज़ा शाह जीलानी रहमतुल्लाह अलैह नियारे फरमायो, हाफ़िज़ साहब तुंहिंजी पत्ती असां वटि कोन्हे, मूं पंहिंजे मुरीदनि जी सॼी लिस्ट ते नज़र विधी आहे, तुंहिंजो नालो ई कोन्हे। साईं पो फरमायूं लाड़ ॾे वञ, लाड़ ॾे। टंडे मोहम्मद खान जे पासे में दरगाह मुल्ला का त्यारा, उते मोहम्मद इसहाक का त्यार वट वञ, उते उते जे मुरीदन जे लिस्ट में तुंहिंजो नालो, तुंहिंजी अमानत उता। जै वक्त में हाफिज मोहम्मद इब्राहिम उता हली दरगाह मुल्ला का त्यार रहमतुल्लाह अलैह वट आयो आ। सही मोहम्मद इसहाक का त्यार बाहर मंजी ते वेठा हा, जॾहिं नजर पई हाफिज साहब ते फरमायूं हाफिज मोहम्मद इब्राहिम क़यामत ताईं कोन लही आ, पर सैयद खे दुआ ॾे जंहिं असांजो दर तोखे ॾेखारियो। से मोहम्मद इसहाक जो मुरीचो ऐं हाफिज साहब कुदरत अल्लाह जी उन ही साल हज जो इरादो कयो। खुदा असां तव्हां खे इहो सफ़र हज जो महीनो आहे, ऐ मौला घुमाई तूं दरबार मदीने जी, दरबार मदीने जी बाजार